नमस्कार। उपेंद्र कुशवाहा की पार्टी जो है उपेंद्र कुशवाहा के पार्टी होलै राष्ट्रीय लोक मोर्चा। और ओकरा में काफ़ी कोहराम मच गए है जहिना से अपन बेटा के मंत्री पद दिलवा दिलथिन उपेंद्र कुशवाहा। और पार्टी के जो 3 विधायक हथिन, माधव आनंद, रामेश्वर महतो और आलोक सिंह, ई तीनों नाराज हथिन। बतावल जाथिन न, अब तो तीनों नाराज हथिन। वो बोल रहलथिन, कुछ न कुछ बोल रहलथिन। आ तीनों कह रहलथिन कि हम सब इतना पार्टी लगी मेहनत कैलूँ, त्याग कैलूँ, पार्टी लगी इतना समय बर्बाद कैलूँ। और उपेंद्र कुशवाहा जिस तरह से अपन बेटा के मंत्री बना दिलन, और जबकि उनकर बेटा जो है न लोक विधानसभा के सदस्य हल, न विधान परिषद के सदस्य ही। और हम तीनों जब विधानसभा जीत के अयलूँ, मैंने विधानसभा चुनाव जीत के अयलूँ, तीनों विधायक बनलूँ, तो हमार मेहनत पर पानी उपेंद्र कुशवाहा फिर दिलन। एक तो पहले अपन विधायक पत्नी के भी टिकट दे करके विधायक बना लेलन। तो उपेंद्र कुशवाहा के खिलाफ पार्टी में काफ़ी मोर्चा खुल गए है। और तीनों विधायक जो हथिन भाजपा नेता से मिलजुल रहलथिन। अभी पिछले दिनों ही राष्ट्रीय जो कार्यकारी अध्यक्ष बनलथिन नितिन नवीन, उनका से जाके मिललथिन। और वही दिन उपेंद्र कुशवाहा लिट्टी चोखा पार्टी दिले हलन पटना में। उनका लगल कि हम लिट्टी चोखा के पार्टी देम, तो सब पत्रकार अइथन, सब विधायक हमार पार्टी के अइथन, सब मीडिया वाला आवत, सब बने देखत कहत कि जे पार्टी के अंदर एकता है। लेकिन उस दिन कोई न गेलन उनका ही। सब विधायक जो हलन तीनों भाजपा के नेता से मिललन हल नितिन नवीन से। तब उपेंद्र कुशवाहा के ही कदम के ही अब तीनों विधायक एक तरह से बता रहलथिन कि जे सुसाइडल स्टेप है। उपेंद्र कुशवाहा जे कदम अपन बेटा के मंत्री बनैलन है, सुसाइडल स्टेप है, आत्मघाती कदम है। यानी पटिए के बर्बाद करेला ऐसन साजिश कैलन है, ऐसन अपने साजिश कर दिलन। पार्टी के अगर तोरा मंत्री भी बेटा के बनावे के हलो, तो 3 गो ठीक है, तोर पत्नी जो हलथुन स्नेहलता जी, तो उनका मान ला घर के मामला लो। लेकिन 3 विधायक से बातचीत तोरा करे के चाह लो कि ना करे के चाह लो, तो पार्टी के विधायक से बातचीत ना कैला और रातों रात जो है अपना नाम बेटा के भेज दिलो। और ओथ भी दीपक प्रकाश ले लेथिन, पंचायती राज मंत्री भी बन गलथिन। तो एकरा से नाराजगी होना स्वाभाविक है। या सब विधायक अपन भविष्य देख रहलथिन कि का उपेंद्र कुशवाहा के साथ रहे से, राष्ट्रीय लोक मोर्चा में रहे से का उनकर भविष्य के होते। तो एकरा लगी कहीं ना कहीं वो अपन उपाय सब कर रहलन है, और सब कहीं ना कहीं मेल जोल कर रहलन है। निश्चित है कि वो नीतीश कुमार की पार्टी में तो जैतन ना। नीतीश कुमार के पार्टी में उपेंद्र कुशवाहा 2 बार गेलन है, 2 बार। और दोनों बार वहाँ से एक तरह से अच्छा ढंग से तो नहीं निकलन है। कोई ना कोई उनका लगातार सेंटिंग के पोस्ट दे देवल गेलन हल, लगातार जो है मन गिरल रहलन, मन मुलायम बनल रहलन। तो बाद में अपने फिर पार्टी बनैलन राष्ट्रीय लोक मोर्चा। तो राष्ट्रीय लोक मोर्चा बनैलन तो ओकरा में लोकसभा चुनाव लड़लन, तो काराकाट से तो ओकरो में हार गेलन। तो एकरा से तो उनकर मन और उनकर जनाधार के ही पता चल रहा है कि बहुत जनाधार उपेंद्र कुशवाहा के नाम पर बिहार में अब ऐसा ना है कि कोई करिश्मा हो सका है। जब अपने न जीतला, अपने जब काराकाट से न जीतला, तो दूसरा का कोची जीते वो। तो ये जो 4 गो विधायक भी बन गलन है एनडीए में रहे के चलते, पीएम मोदी और नीतीश कुमार के साथ रहे के चलते, तो यहू 4 गो विधायक न बनतो। ओकरा में तू अपन विधायक के बेटा के बिना विधायक बनले तू मंत्री बना दलू, तो कोई एकरा बर्दाश्त करता है। तो विधायक अपना भविष्य देखथिन ना, जैसे तू अपन बेटा के भविष्य देख रहलू, अपन पत्नी के भविष्य देख रहलू है। अब तो कहल जा रहा है अपन बेटी के बहू के भी भविष्य देख रहलू है। कहीं ना कहीं से बड़का दायित्व देवे के बात है साक्षी मिश्रा के। तो सब अपने लगी तो सोच रहलू, विधायक के कोई भविष्य नहीं, विधायक के कोई परिवार नहीं, विधायक के कोई बेटा नहीं, विधायक के कोई पत्नी नहीं। विधायक जो हथिन वो सोचथिन ना अपन बारे में, अपन परिवार के बारे में। तो तू सुप्रीमो होके सब अपना सब कुछ सेटिंग कर ले लो। तो आज जब ये सब बात हो रहा लो, तो कहीं ना कहीं तोरा प्रति नाराजगी अगर विधायक के होता न कोई तो एक रंग देखबे करतो। ये तो कितना दिन रहथुन विधायक तोरा साथ,
कहीं ना कहीं अपन कोई प्रयास भविष्य लगी करबे करथिन। तो उपेंद्र कुशवाहा के भी अब सही ढंग के जवाब न मिल रहे है, अपने सब पर गर्म हो जाथिन सब मीडिया वाला पर। एकरा से साफ पता चल रहा है कि कहीं ना कहीं उपेंद्र कुशवाहा भी समझ रहथिन कि उनकर पार्टी में टूट हो सका है, या सब विधायक इधर उधर चल जा सका हथिन, इनका छोड़ छाड़ के चल जथिन। काहे कि अब विधायक अपन भविष्य भी देखथिन कि ना, ये भी तो बात है ना। नमस्कार।